哎呦我的妈！ no, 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 no.哎呦我的妈！ no, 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 no. हाय गाइस। तो गाइस जो लोग हम लोग का वीडियो बन चुका है और आप लोग दबा के लाइक शेयर करी जा और देखी जा 1 2 3 एगो है पहले बन 4 5 गो हम सॉल्ट लेके आए नहीं आज वीडियो बनावेला और है भट बेला भाग तोड़ दे के लेटी लगाओ इस साला हमके परेशान कर देले रहले आज दिन भर हम कैसो का वीडियो बनैनी है कहता हमार में हरिया दिला गइल बिया ठीक ना। तब अब का करी एकर में हरिया के जो है पड़ल तबे लेट हो लग गई थोड़ा बहुत और बतावे वाला बानी हम क्योंकि इस साला जिलेबी परसों नरसों हमार से खा लिहलस हमार साला वीडियो ना बनौलस। हाँ अब बहुत कमीना बा हमार वीडियो बनवाए के माना कर दिले रहला तब सर का टांग के लेके आयल बानी घर से चलो सर वो वीडियो बनी का नहीं तू हमार जिलेबी खैले बाड़ा। तो गाय जो लोग यही मारे हाई कहते हमके लाल टॉप चाहिए हाई कहते हमके झिंगो चाहिए हाई कहते हमका टाफी चाहिए। तो गाय जो लोग आप लोग शेयर और लाइक करी जा दबा के तबे ना हम एक कुल के खियाई मिठाई ला के हाँ कहाँ से हम खियाई देखते ही बानी हम खुद पैमाल बानी हमार गोरे में चोट लगल बा हाई पट्टी बनाइल बा आई कल परसों हम घोट के आवत 1100 रुपया गाय जो हमारे गोरवा से चल ना जात रहा कैसो वीडियो बनावत लोग पास के हंसावे खातिर हाई कहतिया हाँ हमके खियावेला ना चौराहा पे ले जाके हाँ का हम करी समझे ना आवता रहे पाकिस्तान शेयर करी जा।